जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने हो। त संगवारी हो, आज हरे 14 जनवरी, संडे के दिन, अउ आज हरे संगवारी हो बहुत ही खास दिन। आज हरे संगवारी हो मोर बर्थडे, अउ संगे संग हे आज मकर संक्रांति। त संगवारी हो, मकर संक्रांति के जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। त चलाओ आज के धमाकेदार बर्थडे स्पेशल ब्लॉग ला शुरू करथन संगवारी हो। त देख सकथव मैं हो चुके हव मस्त बढ़िया रेडी, अउ आज के ब्लॉग ला, बर्थडे स्पेशल ला शुरू करत हन। त चलो चलथन बर्थडे ला सेलिब्रेट करे बर संगवारी हो। त साहब ह कल के केक ला ला के रख डरे, देख सकथव कल के ही ला डरे, काबर कि आज संडे अउ संडे के बेमेतरा नइ जाऊँ करके, काबर कि बेमेतरा के केक अच्छा रहिथे, केक वहीं से लाहे संगवारी हो, तभी रख देथन, शाम को केक कटिंग करबो। त अभी मैं हा जाहूँ संगवारी हो सिमगा कुछ कुछ खरीदारी करे बर, अउ आज संडे हरे त सब्जी भाजी घलो ही डाला लेके लाबो। त हवय पूरा बर्थडे स्पेशल आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो, त पूरा ब्लॉग वीडियो में हमर साथ शुरू से लेके आखिरी तक बने रहू। तैं कहाँ आगे में बैठूँ कहात रहे बेटा? हाँ ले ठीक। अउ देख सकथव आप मन ह, मैं ह पहुँच चुके हव नया वाला घर म, जिहाँ गाड़ी ल रखथन। त यहीं से हमन ह जाथन संगवारी हो, गाड़ी ल यहीं रखथन, काबर कि ओ वाले घर म गाड़ी रखे के सुविधा नइ हे। आप मन ल पहिली भी ब्लॉग म बता चुके हव मैं ह। अउ अभी हमन ह निकलत हन संगवारी हो सिमगा शॉपिंग करे बर। त आज संडे घलो हरे संगवारी हो, त संगे संग सब्जी भाजी घलो लेवा जाही अउ कुछ कुछ खरीदारी करना है, ओला करबो। बर्थडे स्पेशल ब्लॉग है संगवारी हो, पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू। बहुत ही जबरदस्त होने वाला है आज के हमर ये बर्थडे सेलिब्रेशन के ब्लॉग है संगवारी हो। त चलो पूरा ब्लॉग वीडियो मोर साथ बने रहाव। अउ संगवारी हो, मोला सिमगा में ब्लाउज ला भी लेना रहिस हे, काबर के सिलवाए बर दे रहे हूँ, ओला लेना रहिस हे, एकर वजह से मैं जात हूँ। अउ संगे संग संगवारी हो, कुछ खरीदारी घलो करहूँ। साहब ह कहत रहिस कि तोर बर्थडे करके, त कुछ ले लेबे करके। त चलो चलथन संगवारी हो सिमगा। पहिन के ही चलाए कर। कपड़ा दुकान चलना। मेरे लिए व्हाइट कलर का कुर्ता। ये दे उतरबो बेटा। अउ संगवारी हो, देख सकथव आप मन ह, अभी हमन पहुंच चुके हन सिमगा। त पूरा ब्लॉग वीडियो है आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। त ये हरे सिमगा के सुमित बाजार, त इहें जाबो संगवारी हो। त चलो अंदर चलथन अउ आप मन ला दिखाथन संगवारी हो का का खरीदारी करत हन तेला। त पूरा वीडियो में बने रहू। अउ देख सकथव मैं ह पहुंच चुके हव दुकान सुमित बाजार अउ खरीदारी करत हव। बहुत सारा सूट दिखाइस हे संगवारी हो, त मोला समझे नइ आत रहिस कि कइसे लेवं कहिके। अउ रेट बहुत ज्यादा हाई फाई रहिस। देख सकथव आप मन ह, ये जो सूट देखत हव ना, ये ह एक ठन ह जो नीला कलर के दिखत हे, ओला 1600 बोलिस हे, अउ एक ठन जो दिखत हे, अउ ओला संगवारी हो 3000 किहिस हे। त मैं देखत हव, अउ मोला समझ आही त लुहूँ, नइ समझ आही त फिर नइ लेव संगवारी हो, कुछ दूसरा चीज खरीदहूँ। त संगवारी हो, बहुत सारा सूट देखे हव, पसंद नइ आइस हे, त साहब बोलिस हे, "चल बाद म ले लेबे दूसरा दुकान से" करके। त हमन पहुंच चुके हन संगवारी हो ऊपर वाले फ्लोर में, अउ लिफ्ट में आए हन, अउ ओकर बाद संगवारी हो देख सकथव, मैं ह अउ कुछ दूसरा चीज के खरीदारी करत हव। त मोर बेटा बर घलो शर्ट लेना रहिस हे, काबर कि ओकर एनुअल फंक्शन आने वाला हे, एकर वजह से वो पीछे जहाँ देख सकथव, जो भैया है वो देखत हे कि मैडम ब्लॉग बनाथे कहिके। अउ ओकर बाद खरीदारी करे के बाद संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन सिमगा के सब्जी बाजार। अउ इहाँ सब्जी भाजी लेबो, अउ ओकर बाद फिर संगवारी हो काहीं कुछु खाबो, अउ ओकर बाद जाबो संगवारी हो घर। अउ आगे भी बहुत कुछ होने वाला है, आगे पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। हाव, हाव, आवत हूँ बेटा, आवत हूँ। चल, आ जा बेटा। कहाँ गे रे चंसू? तो संगवारी हो, हमन सिमगा से आगे हन मार्केट से। अब अभी अपन बर्थडे केक ला काटहूँ मैं। ला ना बेटा, आराम से लेग, आराम से लेग, चल। बड़े वाला लाइट ला जला ना, बड़े वाला लाइट ला जला। आराम से, आराम से भाई, अंशु बर्थडे। Wow, happy birthday. जैसने साड़ी वैसने केक। अरे तेरी रे। जब बड़ा होगा ना, तब इसको दिखाएंगे। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. दे बेटा, काट दे, मम्मी काट दे। हाँ। ये ले मम्मी। ऊपर, ऊपर। यहाँ पर को जलाते हैं पापा। दे। चले। तो संगवारी हो, बर्थडे केक काट डरेन, अब बनाबो खाना पीना। तो चला, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहा और मस्त रहा।